सुनो, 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 सावन महीना में मछरी, कुकरी, बोकरा, बधिया नइ खाना हे हो। अउ खाही तेला पंचायत में 5000 डांड़, अउ फटत ल मारे जाही हो। भाई, ते बढ़िया कहाथस, अच्छा हे भाई, ते ठीक हे ना? हाँ, ठीक हे भाई। ठीक हे। अच्छा। अरे साहेब जी, समधी साहेब, साहेब। अउ सब बने बने गा? बने बने गा। हाँ। का खा के बरस जी? ये सावन महीना में मछरी कुकरी नहीं खाना हे गा, हमर सरपंच आदेश करे हे। अइसे का? हाँ। अच्छा, बढ़िया तुम्हर गाँव सरपंच हे जी। हाँ। हमर गाँव सरपंच ला का पूछे साला, वो जइसने पाय तइसने करवाथे गा। अरे। अरे मछरी खा त कुकरी खा रे भैया, कोई मना नहीं हे हमर गाँव नहीं, हमर गाँव अइसन नहीं हे साहेब। हैं? हमर गाँव नियम बने हे, सावन महीना में नहीं खाना हे। अच्छा, अच्छा, बढ़िया, बढ़िया। चल, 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 चल। कहाँ कहाँ मोर खेत में लगा दे। कहाँ गे? कहाँ? निकल तो। अरे का होगे रे? काबर खेत ला देख के आथों मैं, मोर बंटवारा खेत में ते काबर धान लगा हस? कते तोर बंटवारा होगे? ओला तो दिन बांटिस त कोतवाल ह मोला दे, मोर हिस्सा मा हे। बने सोच समझ के ते बोले कर। तोर हिस्सा मा दिही हो? कइसे नहीं, कइसे नहीं मोर हिस्सा मा हे? कोतवाल बांटे, सरपंच बांटे, कइसे बांट दिही हो? ज्यादा बात मत कर, चल, ते ज्यादा बात मत कर, है ना? ते ज्यादा बात मत कर, है ना? चल, चल, निकल, बात मत कर, चल, ते ज्यादा भाई, फेर झगड़ा होवत। का होगे गा वो तुमन? अरे, छोड़ो, छोड़ो, तुमन काबर झगड़ा होथे भाई? तुमन काबर झगड़ा होथे यार? अरे देख ना यार, हमर बांटा खेत ला धर ले। अरे भाई, तुमन झगड़ा मत हो, तुमन ला मैं गांव के कोतवाल कर लेगत हूँ, तुमन चल, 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 चल। चलो, चलो। चल, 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 सब हो जी, चलो। अइसे नहीं मोर हिस्सा मा कोतवाल के काम में थोड़ा ज्यादा बिजी रहता हूँ साहेब। अइसे का? हाँ, एकर सेती नहीं। हाँ, हाँ, मैं सुबह से सांझ तक के पंचायत ले देखता हूँ गा। अच्छा। हाँ। हाँ, हाँ, हाँ। अब घर में आबे त घर के काम, यहाँ देखत हस बारी ला, ये दे बखरी ला, ये दे घर दुवार हे, ये सब ला संभाले लागथे। अरे, हाँ, सब बड़े, बड़े, बढ़िया हे गा। हाँ, अरे, काम सब एक ही संग संभालथे भाई, त बढ़िया हे। कइसे करबे गा? घर के काम ला संभाले लागथे भाई। हाँ, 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 है नहीं? हाँ, हाँ, बने कहाथस गा। कोतवाली के भरोसा पेट नहीं भरे। अरे, नहीं भरे, साइड काम तो होना चाहिए गा, समधी महाराज। हाँ। है ना? अब नाती खेलाबे। अब नाती खेलाहूँ भाई। हाँ भाई, हाँ, बड़े बात। हाँ, गंज सुनना पड़े सारे का। हाँ। हाँ, साहेब, हाँ। समधी, समधिन कहाँ गे हे गा? अरे नहीं हे गा, खेत ला निंदवाय ल दे गे हे। हाँ, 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 हाँ। हाँ। अच्छा, चल, बढ़िया, बढ़िया हे गा। अरे, अइसे मिलजुल के काम करे त होथे गा। होथे। हाँ, हाँ, ठीक कहाथस, ठीक कहाथस। अब तोर हाल चाल ला बता साहेब, कते डहन लावत हस तेला? अरे, मैं काला बतावँव गा, अंडा गे हँव, अंडा। अंडा? हाँ, घूमत फिरत तो डलात हँव गा। हाँ, हाँ, हाँ। मैं कहता, चल समधी से मिल लेथँव इसी के। हाँ, बने करे हस। त फेर सोचे मैं, अरे समधी ला जाहूँ, खाली काबर जाहूँ? हाँ, बने करे हस। है नहीं? हाँ। तेकर ले दू ठन पौवा धर के आ। पौवा? हाँ। दू ठन? हाँ, दू ठन धर के आ। लाने हस जी? अरे लाने हँव, जोर समधी चुप गया। अरे बढ़िया काम करे साहेब। अरे ये दे, दे, दे। अरे पौवा हे? हाँ। दे, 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 दे। ये दे, दे। बने सादा हे साहेब, बने हे। बढ़िया नहीं? हाँ, ये हाँ। चल, डिस्पोजल के व्यवस्था कर। अब मैं चना फूटे नहीं लाना था। अरे चना फूटा हे, वो तो तोर घर कुकरी हे जी। हैं, लाल एक ठन कुकरी मार दो समधी पीथन, खाथन। देरी मत करे भाई, नहीं करो, नहीं करो चिंता। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। चल, चल, चल। वो दे साइकिल भी हावे। मोरे चले, मोरे पास अरे चल, चल, मन नहीं आव करही जी, तुम लोग घर चलो। मोरे अरे कोतवाल, तो नहीं रे गा, तो नहीं रे गा, तो चिकन मटन खात हो सर। उलल दे, उलल दे, फट लेकर मार।